नखतबना री बहुत ही पुराणी धाम स्वर्गवास रूपाराम जी खाती बाबूता से दादे री और नखतबना री माँ कुलदेवी री सेवा तन मन धन ऊं करी। और आज परिवार रे मायने पाछा सगळा ही नखतबना री और दादे री बांरी बणावड़ी सेवा रे माथे और बांरी अगरबत्ती धूप ध्यान करियोड़ी बी मार्ग रे ऊपर सगळा ही हाजरी बजा रिया है, तो आ तो एक बहुत बड़ी बात है तार जी। और पीढ़ी पीढ़ी रे मायने सेवक जागे, पीढ़ी पीढ़ी रे मायने देव जागे, पीढ़ी पीढ़ी रे मायने पीर जागे। तो भगत भी पीढ़ी पीढ़ी रे मायने होणा चाहिए। और भगत हुवे जठे भगवान भी, देवी देवता भी प्रसन्न हुवे। तो किसी प्रकार कवि री कल्पना है, कांई बाबूता से दादो अग्नि कुंडी में उपज्या, अग्नि रो वंश है, अग्नि में पैदा होड़ा है, अग्नि मूंडे रे मायने भाखे, और अग्नि है जिकी फूंक देवे, चेतन कर दे, बाई खीरा रमपणा रवाना हो जावे सरनो। और बा धूणा री भभूति जिको भगत लेवे, बीरा काया रा कष्ट मिटे। तो कांई देखो दादे री आ बाबूता सिद्ध री और नखतबना री कलजुग रे मायने कळा है, कांई कवि कल्पना करे और कांई बातां बणे देखो। धिन धूणा रे धिन धाम ने, अरे दादा धिन धिन कलियां नाडी री पाळ। धिन हे नाम नखतेसरो सिद्ध भगतां रो प्रतिपाळ। तारा जी बिच में चंद्रमा, धणी थारी धोरां बिच में धाम। नाम लेवूं नखतेसरो, हे सिद्ध म्हारो पूरण करेलो काम। अरे अगन कुंडी में सीधी हे ऊपन्या रे दादो, अरे ऊपन्या रे। अरे दादा जात रे सोलंकियां री सात। अरे अगन कुंडी में सिद्ध ऊपन्या रे। अरे जात सोलंकियां री सात रे। अरे गाम गिराण रे बाबो आविया रे। अरे दादा, ढोलक।